मजा आगे पोकी, बस ते इसने खवात पियात रहा, तोर प्रचार में कोई कमी नहीं होय। का मस्त हे पोकी, का गुत्तुर गुत्तुर लगत हे। एक आध पैक के अउ जुगाड़ हो जातिस, ते अउ मजा आ जातिस। देखबे रे सारा पाको, ए दारी में मांगत हों वोट ला, कइसे नहीं दिही? ले ना रे सारा, डब्बा देखत हों। लेव ना बे, तुमन तो एकदम झगड़ा छोद रहिथो साले। ये घर में कोई है? बाहर निकलो। अरे कोनो हव गा, हमन चुनाव प्रचार वाले हरन। चलो भइगे जाथन, कोनो नहीं हे। कोनो नहीं हे तो दे कुकरा ल धरथन। आज सांझ कुन के हो जही, पोकी मंडल आधा ल पिया दिही ती हमन एखर जुगाड़ कर देबो। कोनो रे भड़ुआ हो, कुकरी ल धरबो कहात हो, एखरे बर नान चुन के पाले पोसे हन, हमन नहीं खाबो। नहीं दीदी, ओ इसने मजाक करत रहिस हे, बिकट चिल्ला हन, नहीं सुनत रहिस हे। हाँ, का होगे, कइसे आहो? हमन ह चुनाव प्रचार करे बर आहन। ए पोकी मंडल ला ना विधायक पद डहन ले टिकट मिल गे हे, माखुर पार्टी डहन ले। त हमन कइसे करन? वइसे बात नहीं हे दीदी, ए पोकी मंडल ला ना ते ह वोट देबे। अउ नहीं दिहूं त? वाह दीदी, पोकी मंडल ला जिताहू त तो बहुत कुछ करही तुम्हर गांव बर, विकास करही तुम्हर गांव के। घर घर सेप्टिक बनवाही, नल ला भले नहीं लगवाए, लेकिन घर घर सेप्टिक बनवाही। त हमर घर तो पहिली सेप्टिक हे, ओला टोर दन, बनवाही त। अभी मत टोर दीदी, जे दिन में बनवाही ते दिन में टोर देबे। ले ठीक हे, वोट में ही देहूं, लेकिन सेप्टिक पक्का बनवाही ना? हाँ हाँ, पक्का बनवाही, नहीं बनवाही त मैं हंव ना। ले ना, देखत हों। हाँ, एकदम थकास लग गे मंडल, चल आधा उधा हो जाए अब। वाह रे साले, अभी ढंग से प्रचार नहीं करे हस, अउ खाए पिए के बाद आज शुरू हो गे। इही तो तुंहर जी छुट्टी पना मोर समझ नहीं आ सारे ला। पोकी, ते जी छुट्टा उछुट्टा वाले बात मत कर, नहीं ते ठीक नहीं होही। नहीं रे बाबू, वइसन नहीं कहंव। अभी एक दू घर अउ प्रचार कर लो, तहने तो जमाबो ना यार आधा माधा। वइसन नहीं बने पोकी, पहिली अब माल लेबो, तेखर बाद जाबो प्रचार में। वाह रे साले हो, अरे एक के दुए घर के बात हे रे भाई, फेर कहाँ जाबो, फेर आबो, तेखर ले चलो ना अभी प्रचार करत नहीं थी निकलथन। खाओ ना बे, पोकी बढ़िया कहात हे। ते चुप रे साले, कहीं जानस नहीं ते ह। मैं कहात रहूं पोकी, अब भूख ह त एकदम लगतेच हे, बिहनिया के निकले हन, अब भूख तो लगबेच करही रे भाई। तेखर ले चल ना, खा लेथन एक आध कनी, तहान निकलबो रे भाई। भले सांझ कुन आधा माधा ल देख लेबो, अभी त पेट ल त भरन दे। हाँ पोकी, महू ला जोर से भूख लगत हे भइया, चल ना खा लेथन, तेखर बाद निकलबो। चलो रे साले हो, अब खाहू बस काबर, चलो पियो घलोक, तेखर बाद ढंग से प्रचार करहू। अरे ते ओखर बर टेंशन मत ले ना, तोर जिताए के जिम्मेदारी हमर हे। ते बस खर्चा करते रहा हमर मन बर, तहन ते टेंशन फ्री सो। ते जा घर में सो गा, हमन प्रचार कर लेबो। ए, ते टेंशन मत ले ना पोकी, ते हमर रहत ले टेंशन लेथस, हमन तो you जितवा के रहिबो, you. ते बस हमर खाए पिए के जुगाड़ करते रहा, तोला अइसने जिता देबो हमन। अच्छा अच्छा, ठीक हे ठीक हे, का खाहू का पीहू सब बता दो, जेन किहू तेन लाहूं। हाँ, लेकिन जिताहू, अउ कहूँ हार गेंव त तुंहर बर तो ठीक नहीं होही, मैं बता देहूँ। अरे पोकी, ते हमर रहत ले टेंशन लेथस? ते टेंशन मत ले पोकी, मैं हंव ना। मजा आगे पोकी, बस ते इसने खवात पियात रहा, तोर प्रचार में कोई कमी नहीं होय। का मस्त हे पोकी, का गुत्तुर गुत्तुर लगत हे। एक आध पैक के अउ जुगाड़ हो जातिस, ते अउ मजा आ जातिस। पियो रे, पियो रे साले हो, कतना पीहू पियो। अउ मंगाओ तेन में। नहीं पोकी, अतना भारी हे, हमला नशा लगत हे, अब जाके घर में हम तान के सोबो। बर्बाद कर देहू का रे, अभी चार पांच घर अउ प्रचार करे बर जाना हे। हाँ ना रे भाई पाको, प्रचार तो करे लगही यार, त कइसे करथस? भले नशा लगत हे, चुपचाप खड़े रहिबे, हमन तो बोलबो सारे ला। वाह रे साले हो, तुंहर खुद के जांगर ह नी चलत हे, अउ प्रचार करहू तुमन ह रे। पोकी के बेइज्जती कर देहू तुमन ह। नशा म गिर गुरा जाहू भैया, बइगे काली करबो, महू ल नशा नशा लगत भाई। अरे साले टूरा हो, एकरे सेती मत पियो कहत रहों तुमन ला। ले ना, का होगे पोकी, काली अउ प्रचार कर लेबो, आज तो पर्याप्त होगे हे। अरे पोकी, ते काबर टेंशन लेथस? हमन तो हन, हमर रहत ले हार नहीं सकत हे। जा एक आध पउवा ला, अउ पीबो। वाह रे साले हो, एक कनिक अतरी अतरी मारे हों तेतने बर तुमन अतना करत हो। ज्यादा पी डरहू तो गए। नहीं रे भैया, काली अउ पी लूहू, आज मत पियो। ना पोकी, पीबो ना, एक पउवा ला थोड़ा थोड़ा मारबो। अरे पोकी, ते काबर टेंशन लेथस? पिया दे ना ते ह, कइसे भी जीतबे ते ह। पोकी भैया जिंदाबाद। जिंदाबाद रे भैया, जिंदाबाद। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, लावत हों। ज्यादा फूलो मत रे साले हो, ऐसे भी तुमन ला नशा हो गए है। ये बात होइस ना पोकी, ते बस अइसने पियाते खवाते रहते हमन ला। तोला जिताए के जिम्मेदारी हमर ऊपर हे। ते विधायक बनबे तहन हमन ला भुला जाबे, है नहीं पोकी? कोन अस कहिके घलोक नहीं चिन्हस ते हमन ला। बड़े बड़े आदमी सन तोर बैठना उठना रही। अरे वैसे नहीं है रे बाबू हो, तुमन ला कैसे भुला जाहूं? तुमन तो मोर साथी हरो भाई, तुमन मोर संग में प्रचार वरचार करन लगत हो। अरे तुमन कैसे गोठियाथो? नहीं भुलाए गा हमन ला पोकी ह, हमर साथ ला कभू छोड़े नहीं। ये दे, फोन आ गे, लगथे मोला टिकट मिल गे। सब झन जोरों शोर से प्रचार करहू रे। अरे हाव ना रे भाऊ पोकी, हम लोग प्रचार कर रहे हैं ना। रहा काय किथे, उठा लेथों। हेलो, हाँ, का होइस? मोर टिकट मिल गे का? अरे सुन ना पोकी, वो बात ऐसे तोला कैसे बताओं यार? देख, खुशी के मारे मोला कैसे बताओं कहाथे। अरे बता ना गा, का बात है बता। ए, वही सोचत हों कैसे बताओं तोला। अरे हाँ, हाँ, बता ना, एमे शर्माए के का बात है, बता दे रे भाई। ए, बड़ दुख के बात है पोकी, तोला टिकट नहीं दे है, अउ कोई अन्य ल दे दे है। अरे भाई, कैसे गोठियाथस यार? सही है ते बात ला बतात हों पोकी, मैं गलत लबारी नहीं मारों। का होगे पोकी, काबर रोवत हस ते ह? अरे साले हो, मोला टिकट नहीं दे हे, कोई दूसर ला दे दे हे।